अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आरसीएम म्यूजिक सोहिले जब ससुरा में गईनी लाज बड़ी लागल जब घुंघाटा हटाईनी। अरे पहिले सोहिले जब ससुरा में गईनी लाज बड़ी लागल जब घुंघाटा हटाईनी। देह सुघरा के हमर खोलले पैंट जामा है, देह सुघरा के हम खोलले पैंट जामा है। लामा लामा बसैया के बामा रे बारा लामा लामा बसैया के बामा। लगैले बुद्धि भइल बुद्धि हमारा वो खड़े में उल्टा दिल खुदी माल ना गिरा भइल बापीरा। हम पूछनी कबले सुधी लगैले बुद्धि भइल बुद्धि हमारा वो खड़े में उल्टा दिल खुदी माल ना गिरा भइल बापीरा। हम पूछनी कबले सुधी हाथ में धरा दिले खमला मला महा, हाथ में धरा दिले खमला मला महा। लामा लामा बसैया के बामा अरे सच्ची लामा लामा बसैया के बामा। छुट्टी धरैले फूटी रोज मारेला खाक जड़ी बूटी चुमेला हो मरेला चोट। हम पहिले लगावा न सूती नया दत छुट्टी धरैले फूटी रोज मारेला खाक जड़ी बूटी चुमेला हो मरेला चोट। हम पहिले लगावा न सूती धनंजय थारू सखी उखाड़ देता दामा, धनंजय थारू सखी उखाड़ देता दामा। लामा लामा बसैया के बामा रे बारा लामा लामा बसैया के बामा। अरे पहिले सोहिले जब ससुरा में गईनी लाज बड़ी लागल जब घुंघाटा हटाईनी। देह सुघरा के हमर खोलले पैंट जामा है, देह सुघरा के हम खोलले पैंट जामा है। लामा लामा बसैया के बामा रे बारा लामा लामा बसैया के बामा। साउंड रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए